अगर आप चाहते हैं निषाद फिल्म के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला बाबा बैद्यनाथ की। म्यूजिक बाय दीपक वर्मा। दूरी बा मोहलिया चली कैसे चलिया होई कैसे दर्शन बाबा चमके बिजुलिया लागता कि चल जाई जान भोला जी अफते में पड़ल बापरान भोला जी राउर गिरी बाबा जग में महान भोला जी। पत्थर पानी पड़ता रे मन बड़ी डरता रे सोची के खेलवा के कोरोना महामारी में कैसे जल ढारी बाबा आई के शिवलवा पे पत्थर पानी पड़ता रे बड़ी डरता रे सोची के खेलवा के कोरोना महामारी में कैसे जल ढारी बाबा आई के शिवलवा पे हो गइल खिला बनाई निशान भोला जी काहे बनी रूसल जाई मान भोला जी राउर गिरी बाबा जग में महान भोला जी। म्यूजिक बाय दीपक वर्मा। बहुत कष्ट सहके रहू रे निकट रह के तब बनी दूरी पे मनवा बेचैन बावे तोर सत्यनारायण बावे मंजित बंसिंग पूरी के बहुत कष्ट सहके रहू रे निकट रह के तब बनी दूरी पे मनवा बेचैन बावे तोर सत्यनारायण बावे राहुल बंसिंग पूरी के देखियो के बानी अनजान भोला जी तनिको से देही ध्यान भोला जी राउर गिरी बाबा जग में महा